माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो कंचन इब्राहिमपुर। हम सोना के सिकरिया चुमे देना गाल के तोरा जैसन कमी छौरी नहीं छै हमारा माल के तोरा जैसन कमी छौरी नहीं छै हमारा माल के देबो हम सोना के सिकरिया देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे कंचन इब्राहिमपुर। हाँ हाँ चीखबो जवानी के भले हे तो बवाल गे चीखबो जवानी के भले हे तो बवाल गे बड़ घर के बेटी छी तू टॉप के माल गे बड़ घर के बेटी छी तू टॉप के माल गे बड़ घर के बेटी छी तू टॉप के तू माल गे चढ़ल उमर छौ हे गे छौरी तोहर 16 साल गे तोहर 16 साल गे चढ़ल उमर छौ हे गे छौरी तोहर 16 साल गे देबो हम सोना के सिकरिया देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे कंचन इब्राहिमपुर। हाँ हाँ कहते कल बही बाज तू पैसा कौरी कहते कल बही बाज तू पैसा कौरी आई खूबे मजा लेबो तोरा हे गे छौरी आई खूबे मजा लेबो तोरा हे गे छौरी आई खूबे मजा लेबो तोरा हे गे छौरी गे लड्डू लालो भेलो दीवाना तोहर हिप्पी बाल के गे लड्डू लालो भेलो दीवाना तोहर हिप्पी बाल पे देबो हम सोना के सिकरिया गे देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे देबो हम सोना के सिकरिया चुमे देना गाल गे चुमे देना गे।